समदीरकुन जय सेवा। नेंडु मावा गोंडवाना बोमितगा मावोरु मर्सकोला रामजी गोंडना नेंडु ओना मार्ता दिवसु एप्रिल 9, 1860। नेंडु इत्तेके इदु भारत देशमुनु गोंडवाना प्रांतम नगा, भारत देशम इनवलु इदु भारत देशम नगा ब्रिटिश परिपालन ताकनेके समदीर गटल तेर मोदोल नेंडु भारत देशम नगा बचले राष्ट्रालक मंता। अव राष्ट्रालक नगरे स्वतंत्रम लासी बचवीरो पोराटल कीतेरु। अग्गा मोदटी पोराट योधुडु मावोरु मर्सकोला रामजी गोंडु। अदगिरे निर्मल प्रांतम, आदिलाबाद जिल्ला, आसिफाबाद जिल्ला बदैते मावा पड़ना प्रांतम बदैते मंतयो। इत्तेके मरटु नेंड मावा देशमुन लासिगिरे, परान सियान लासिगिरे मावोरु अद्दु नेंड इत्तेके 1857 इत्तेके नेंड सूडटु 3, 53, इवु 100। इत्तेके सेले इत्तेके 166 संवत्सरालक क्रितमे मावोरु बोनके आलोचना वाचले, मावा देशम, मावा राज्यम माक मंदना, वीरु बोरो दुसरो देशम नल वासी माकुन परिपालन कीवल बतल इंजरे। नेंड मावा येरु, मावा बोम्मी, मावा निधुलकु, मावा वनरुलकु माके मंदना इंजरे मावोरु मर्सकोला रामजी गोंडु पोराटम कीतुरु। अदु इनके प्रस्तुतमु तेलंगाना राष्ट्रम नगा निर्मल जिल्ला सेपरेट आता। ते नेंडु अगा रामजी गोंड आयवकने दादापु 1000 मंदितुन गिरे पासा वाटसी उंदी बतलिंतेर इत्तेके मर्रि चेट्टु इत्तेके मावा कोयने, बतलते मर्रा इंतेरु। वडमरा, अद वडमरा तगा 1000 मंदितुनु पासा सीसी अद टाइम नगा ऊरकुनु जक्तेरु। इदु मावा मर्सकोला रामजी गोंडना इदु भारत देशमु लासी 1836, 60, 1836, 60 इद मध्य कालम नगा इद मावा गोंडवाना प्रांतम नगा आदिलाबाद जिल्ला, इद आदिलाबाद जिल्ला तगा मर्सकोला रामजी गोंडु ओना नायकत्वमने ब्रिटिशन पोरो पोराटम कीतुरु। नेंड महाराष्ट्र, मध्य प्रदेश, असके आंध्र प्रदेश राष्ट्रम नगा मत्तंगा मोत्तम। नेंडु अनेक राष्ट्रालक नगा मावा गिरिजनुलकु मुख्यंगा गोंड्स, इतर तेगलकु बोरैते मंतेरो ऊर मंतेरु। ओकप्पुडु मावा गोंडवाना राज्यमु, गोंडवाना राज्यालकु मत्ता। तेदु ब्रिटिश वायव मोदलगिरे मावा गोंडवाना राज्यालकु एर्पडता। दादापु 1व शताब्दम नालते 17, 18 शताब्दम यमनलु मावा गोंडवाना राज्यालकु परिपालन ताकुस्तेरु। मावोरु गोंड राजलिरु परिपालन कीतेरु। दादापु 1 तलते 18व शताब्दम यमनलु। नेंडु आतलु इनके चंद्रपुर, सिरपुर राजलिरगा लास्ट बोरितेगे नीलकंठ शाह राजा 1735 तगा 49 तगा मराठील बतल कीतेर इत्तेके इद मरटु चंद्रपुर बदैते प्रांतम मंतयो तान आक्रमिस्तेरु। ऊरु मराठीलेर आक्रमिस्त तरवाता इद गोंडवाना प्रांतम इनवल बतल आता इत्तेके मराठीले कैदे आधीनम आता। अगटल बतल आता इत्तेके मराठीलेर कैदे सोत पजा इद मावा गोंडवाना प्रांतमु ब्रिटिश कुन कैदो इंग्लिश परिपालन बोरैते कीसेर मंतेरो क्रिश्चियन कु ऊरिगे परिपालन कीतेरु। अस्के हैदराबाद नगा निजामना पालन ताक्सेर मंता। तेने निजाम गिरे बरोबर परिपालन कीवेके ओर वेले नाहकुनु लूटी कीवाल, परेशान कीवाल, ईन ताक्सेर मनके मर्सकोला रामजी गोंड बतल कीतोर इत्तेके दादापु 1000 मंदी रोहिललकु अनि गोंडुलु मोत्तम मीरे मासी केड़ना गुट्टेनगा अनि तड़ेकिनगा आधारम किसी ब्रिटिश प्रभुत्वम तोड़सो आने निजाम प्रभुत्वम तोड़सो अस्के ऊरकुन एरुहतेरु। एरुहची बतल कीतेर इत्तेके अस्के निर्मल कलेक्टर हैदराबाद नगा रेसिडेंट बोरैते मंतोरो ब्रिटिश निजाम गवर्नमेंट ऊरकुन समाचारम रोहतोर बतल इत्तेके नेंडु कर्नाटक प्रांतम नगा बल्लारी तगा मनवलु बवैते ब्रिटिश दलम बदैते मंतयो कर्नल राबर्ट ओन आध्वर्यमने निर्मल प्रांतम नगा वासी ऊर बतल कीतेर इत्तेके आधुनिक आयुधालकु इत्तेके इनके मॉडर्न गा बवैते तुपाकुलकु मंतंगो, पिस्तौलकु मंतंगो, बांबु मंतंगो। वासी रणजोका माउर पोरो दाड़ी कीतेरु। दाड़ी कीसी इगटा गुट्टा मेट्टा अनि मावा मनवल परिस्थिति सूड़सी बतल इत्तेर इत्तेके अरे वेर मर्सकोला रामजी गोंडुनु मरटु ओडिसोंदुवल इत्तेके वेन मयन इत्तेके चाला कष्टमु। वेन मयन इत्तेके बचले परेशान मंता इंजरे ऊरकु अर्थम आता। अस्के बतल कीतेर इत्तेके ऊरु मक्सी दनका पायन लासी बतल कीतेर इत्तेके गंगा गोदावरी समीपम नगा करुम नगा सोन इनवलु नार प्रांतम मंता। अगा रामजी गोंडुतो सहा बतल कीतेर इत्तेके 1000 मंदितुनु ऊरकुन पीतेरु। ऊरकुन पीसी अगटलु एरिसेर तच्ची निर्मल शिवार नगा बदैते इनके मरटु इदु वडमर इंतटो अद वडमरतगा 1000 मंदितुन पासी सीतेर। इदु बस्के जरगता इत्तेके 1860 एप्रिल 9 तगा जरगता। इहनु भारत देशम नगा 1000 मंदी उरी सीतेर इनवल घटना नेंडु जलियानवाला बाग गिरे 1900 इकेन आता बती तानकु मोदल आचले। तेनड आतलु नेंडु पोराटम कीते गिरे नेंडु गुर्तिंपु सेले। नेंडु अदु मर्रा गिरे तान गिरे नटकसी सुट कीतेर। नेंडु अगा गिरे निर्मल पट्टणम नगा चैन गेट इंजर मंता, अगा रामजी गोंडना विग्रहम मंता। नेंडु इहनु कीतेर बती इदु चरित्र बगने मावा साड़ा करिवेलकनक पुस्तकनक सेले, 1व तरगति, 2व तरगति, 3व तरगति, 4व तरगति, 5व तरगति, 6व तरगति, 7व तरगति, 8व तरगति, 9व तरगति। आहने inter, degree, PG, university बग्गने पाठ्य पुस्तकालकनगा रामजी गोंडना चरित्र सेले। नेंडु बोर बोरई सरदार वल्लभ भाई पटेल, गांधीजी, नेहरू, अंबेडकर, सेलते सुभाष चंद्र बोस, बोर बोरई वेले पोराटम कीतेरु, बोर बोरते पोराटम कीतेरु इंजरे मरट पुस्तकनगा चदुसे मंतड़ बती। नेंड मावा गोंडुलकना मर्सकोला रामजी गोंडना चरित्रतुन बगने वेस्चेर सेलुर इत्तेके मावा चरित्रतुनु बचले हीनंगा सूड़सेर मंतेर। बचले तानु समाधि कीसेर मंतेर इनोलु अर्थम आसेर मंता। नेंडु स्वतंत्रम वासी नेंडु बचले सालक आता तेरे नेंडु केंद्र प्रभुत्वम नगाई राष्ट्र प्रभुत्वाल गिरे नेंडु भारत देशम, यावत भारत देशम मोत्तमु मर्सकोला रामजी गोंडना वर्धंती जयंती कंपल्सरी कियना। बती नेंडु बारी कीसे सेलुरु। नेंडु अंबेडकर गिर पजटले वातोर, गांधी गिर पजटले वातोर, सरदार वल्लभ भाई पजटोर, नेहरू पजटोरे, उंडे डगु डगु बोरैते मरा डगु किंतटो। नेंडु ऊरा जयंती वर्धंती घनंगा किंतेर प्रधानमंत्रुलकु, राष्ट्र मुख्यमंत्रुलकु। बती नेंडु मावा ऊर्तेले ब्रिटिश तोर मोदलु मराठा, मराठा तल मोगलकु इत्तेके मुस्लिम्स परिपालन कीतेर, मुस्लिमनु मोदलु ब्राह्मण्स परिपालन कीतेर, इनके गिर ब्राह्मण्स परिपालन कीसेर मंतेर। नेंडु मावा चरित्रतुनु कनीसम पोरोल मुटले गिरे कीसेर मंतेर इत्तेके मरट भारत देशम नगा मंतट की सेले इनवाल गिरे मरट प्रश्निंचना। अनि तेलंगाना राष्ट्रम नगा गिर मंतट सेले इनवाल गिरे प्रश्निंचना। मत्तेके कंपल्सरी भारत प्रभुत्वम गी गुर्तिंचना, तेलंगाना प्रभुत्वम गी गुर्तिंचना। नेंडु अदे बोरो सातेके ओनु ऊरा विग्रहालकु, पार्लमेंट मुन्ने विग्रहालकु। नेंडु सरदार वल्लभ भाई अगा पेरसा बच्चरे एकरा खूब डंगुर विग्रहम कीतेर, हैदराबादना अंबेडकरता विग्रहम कीतेर, गांधीना बगा सूड़ा कीसेर मंतेर। मंजे वीरगटल गिरे दिमाग मोदल मर्सकोला रामजी गोंड मत्ता की वीरकुन मत्ता? अदे मंजे वीर गिर मोदल कियवच्चु की पोराटम। नेंड मावरे मर्सकोला रामजी गोंड कियना इनवल बतल मंता? नेंड अच्चोर कीसी गिरे नेंड गुर्तिंपु सेले इत्तेके नेंडु मावा गोंडवाना राज्यालकनगा गोंड राजुलु बोरैते परिपालन कीतेरो, अद चरित्रतुन नेंड समाधि कीतेरु। नेंड बोरे वेहचेर सेलुरु। ऊर बोरो कीतेरो, पजटल कीतेरु, ऊर गिर वेहवच्चु, सेले इनवल सेले बती। अवकुन तोड़ो मावा गिर चरित्र नेंडु पाठ्य पुस्तकनगा कंपल्सरी वेहवल अवसरम मंता। नेंड यूनिवर्सिटीनगा प्रोफेसर मंतेरु, इंस्टिट्यूट मंता, रिसर्च इंस्टिट्यूट मंता। नेंड मनी मर्सकोला रामजी गोंड गुरिंची बुक्स नगा लिहिकीसेर सेलुरु। मंजे बारी लिहिकीसेर सेलुरु इत्तेके चरित्रतुनु history professor history लिहिकियना। नेंड आंथ्रोपालजी गिरे ट्राइबल्सुन गुरिंची बसकैते आंथ्रोपालजी वाता असके ट्राइबल्सुन गुरिंची स्टडी बाहरी वासेर मंता बती history professor total history लिहिकियना। ओर बतल कीसेर मंतेरु, मावा गोंडवाना हिस्ट्रीतुन लिहिकीसेर सेलुरु। तम्वा बदे जातुलकना हिस्ट्री मंतयो, तम्वा जातुलकना परिपालन बोरैते कीतेरो, अद हिस्ट्री लिहिकीसेर मंतेर बती मर्सकोला रामजी गोंडना हिस्ट्री लिहिकीसेर सेलुरु। गोंडवाना प्रांतमना बोर बोर राजुलकु परिपालन कीतेरु, ऊरा हिस्ट्री लिहिकीसेर सेलुरु। इत्तेके मरटु नेंडु वोट वाटसेर मंतट, इत्तेके भारत देशमनगा पौरुलु इंजेर वाटसेर मंतट बती, नेंडु मावा चरित्रतुनु नेंडु भारत देश प्रधानमंत्री गिरे कनीसम तानु गुर्तिंपु सेलवा कीसेर मंतेर इत्तेके, नेंडु ई ओरे प्रधानमंत्री आयो, स्वतंत्रम वात पजा नेहरू दालते नेंडु वेरी गिरे अद चरित्रतुनु मरु समाधि कीतेरु, बोर कीतेरु इत्तेके पालकुलु कीतेरु। नेंड इदु इत्तेके पोरोल वायवकने बगान विग्रहाल कीवकने नेंड मंजे अंबेडकर, गांधी, नेहरू, सरदार वल्लभ भाई पटेल, सुभाष चंद्र बोस, ओ गेग्गल मंतेर ऊरु वीर रामजी गोंड नलतेरे त्यागम नलतेरे वेना त्यागम नलते ऊरा लेक्कतगन वायो। आतुरकु नेंडु पूजां कीसेर मंतेर इत्तेके नेंडु सबके साथ, सबके साथ, सबका विकास इंजेरे नरेंद्र मोदी गिर इंजेर मंतोर। मंजे बगा विकास आसेर मंता? नेंड मरटु इत्तेके इद पार्टी, अद पार्टी इंजेर आयो बती इनके कांग्रेस नलते बीजेपी आई उंडे बद गिर पार्टी, नेंडु मर्सकोला रामजी गोंड आई, नेंडु मावा गोंडवाना प्रांतमुन आई, बचले निर्लक्ष्यम कीसेर मंतेर इनवलु अर्थम कीसेर मंता। इदु चरित्र बगन पुट्टो, माउर गिरे, बोर गिरे करिसी मंदनीर, अद दुसरो जातुलकना भारत देशमनगा बचले जातुलक मंता, ऊरु तम्व तम्व जातुलकना बोरैते पोराटाल कीतेरो, ऊरकुन हाईलाइट कीसेर मंतेर बती, दुसरो जाति इनके गोंड जाति मंता, गोंड जातिता मर्सकोला रामजी गोंड मंतोर। ओन हाईलाइट मात्रम कीसेर सेलुर, कनीसम ओन गुर्तिंपु कीसेर सेलुर। मरट बेहे अंबेडकर जयंती मत्तेक मरट जयंती कींतट, गांधी जयंती मत्ते मरट जयंती कीसेर मंतट, ओनक हॉलिडे सीसेर मंतेर, समदी सीसेर मंतेर बती मर्सकोला रामजी गोंडुन हॉलिडे सीयुरु, ओना वर्धंती कीयुरु, जयंती कीयुरु। इत्तेके नेंडु मावा बोम्मी आंदु, नेंडु स्वतंत्र पोराटम कीतोरते मर्सकोला रामजी गोंडु, नेंडु बचले ओनु परिपालनता गिर माकुन बागा मंदमता, वनरुलकनगा बागा मंदमता। नेंडु तेलंगाणतगा परिपालन कीसेर मंतेर। वीर बोरैते तेलंगाणतगा आई सेंट्रल गवर्नमेंट नगा परिपालन कीसेर मंतेर। ऊर बोरे पोराटाल कीचुरनी। ऊरूर बोरैते नेंडु मंतेर स्वतंत्रम लासी बोर बोर पोराटम कीतेर। ऊर बतई कीचुलुर बती नेंडु ऊर मुख्यमंत्री आसेर मंतेर, राष्ट्र मंत्रुलक आसेर मंतेर, समदी आसेर मंतेर मंजे नेंडु वाटा बेके आसेर मंता। नेंडु पोराटम कीता, त्यागम कीता गुर्तिंपु बगा मंता, चरित्र बेके आसेर मंता। नेंडु पाठ्य पुस्तकन लिहिकीसेर सेलुर, बगन लिहिकीसेर सेलुर, वेहचेर सेलुर इत्तेके मरटु माव चरित्रतुन मरटे वड़कलागर, माव चरित्र मरटे लिहिकियलागर। अनि माव वर्धंती मरटे जयंती कियलागर, वर्धंती कियलागर बती नेंडु प्रभुत्व परंगा मात्रम नेंडु मावां प्रभुत्वालकु वातेक तप्पा मर्सकोला रामजी गोंडुनु पार्लमेंट नगा मरट उपसा परवट, तेलंगाना असेंबली मुन्ने आई, सेलते टैंक बंड नगा आई, मरट उपसा परवट। नेंड बारी इत्तेके मावा गोंडवाना राष्ट्रम आई, गोंडवाना राज्यम आई, गोंडवाना देश वातेकेने मावा गोंडवाना चरित्र, गोंडवाना भाषा, गोंडी भाषा, गोंडी धर्म, बतल गिरे मावा मुन्ने वांता, बती अच्चेजल मात्रम वायो, अच्चेजल निर्लक्ष्यम कींतेर। नेंड तेलंगाना पोराटम नगा, तेलंगाना तगा बचवैते पोराट वीरुर्क मत्तेरो ऊर्कु निर्लक्ष्यम कीतेर इंजरे आंध्र पोरो बचले यड़तेर। अदिवेसे नेंडु इनके केंद्र प्रभुत्वम आई, राष्ट्र प्रभुत्वाल्क आई, नेंड मा गोंडवाना चरित्रत पोरो वेल्ले निर्लक्ष्यम ताकसेर मंता। ऊर निन्नाटि तुर्कुनु पूला माललकु वर्धांतुल कीसेर मंतेर, बती मावोर मर्सकुल रामजी गोंड मात्रम एतु कीसे सेल्लुरु। तेन तप्पकुंडा मरटु रामजी गोंडना आशयम बतल इत्तेके मावा एर, मावा बोम्मी, मावा वनरुल्क माक दक्सेर इनवल लासी पोराटम कीतोर। इत्तेके ब्रिटिश वालिर सोडितेके मरट परिपालन कीकट इंजरे रामजी गोंडु पोराटम कीतोर। इत्तेके रामजी गोंडु वरोर राजाल आंदुर, मावा राज माके मंदन इत्तोर, बती अद बतलाता, ब्रिटिश सोंजी भारत देशम ना स्वतंत्र वात पजा अद मावा राज्यम नलु माक ऐदल गिरे दुसरूर परिपालन कीसेर मंतेर। नेंडु मरट ऊर्क इनके बतल आसेर मंतट इत्तेके बद ओटु बैंक गा आसेर मंतट नेंडु। मोदलु ब्रिटिश तरवाता मुस्लिम्सु, ब्राह्मण्सु, मराठलीर बहानैते परिपालन कीतेरु। अदिवेसे गिर इनके ओटु बैंक ताकसेर मंता नेंडु। मावा वावुक मंता, वावुक नगा एर सेले, उनले एर सेले। नेंडु पोलावरम प्रोजेक्ट आई, निजाम सागर प्रोजेक्ट आई, कालेश्वरम प्रोजेक्ट आई, इता गेगाल प्रोजेक्ट मंता नेंडु महगा बचले लवड़ी मंता, एक सोंजर मंता नेंडु। अव एककुन बतल कीतेके, तड़ई कीतेके, चुडु चुडु प्रोजेक्ट कीतेके, माकु उंडन लासी, अनि केती कियन लासी, रंड पंटा, मूंद पंटा कंपल्सरी पंडंता। नेंडु तेलंगाना उद्यमम गिरे, एतुन लासिने, उद्योगाल्क लासी, वनरुल्क लासिने पोराटम जरुगता। अनि मर्सकुल रामजी गोंड गिरे, मावा राज्यम, मावा भूभागम, मावा वनरुल्क माके मंदन इंजरे पोराटम कीतोर, बती ओना आशयमुन बतल कीतेर इत्तेके नेंडु इनके प्रस्तुत पालकुल गिरे तान निर्लक्ष्यम वहिंचेर मंतेर। प्रस्तुत पालकुलकु केंद्र राष्ट्र प्रभुत्वाल गिरे माकु एर सीसेर सेल्लुरु, निधुल्क सीसेर सेल्लुरु, उद्योगाल्क सीसेर सेल्लुरु, मावा वनरुल्क मात्रम ओसेर मंतेर। तेन पोरो मरट समदिरे चेतायवल अवसरम मंता। सेल्लते मात्रम मावा मर्सकुल रामजी गोंडुनु ओर बहान पोराटम कीसी नेंडु चरित्रतगा बगा सेलवक आसेर मंतोर, अदिवेसे मावतुनु कनुमरुगु कियन लासी बचले आसेर मंता, प्रयत्नाल्क आसेर मंता। काबट्टी मावा चरित्रतुनु मरटे करिकीसी मुन्ने ताकवल अवसरम मंता। नेंडु मावा चरित्रतुनु बदे यूनिवर्सिटी तगा वेहुरु, बदे प्रभुत्वम वेहो, केंद्र प्रभुत्वम वेहो, राष्ट्र प्रभुत्वम वेहो, मावा भाषातुन गिरे गुर्तिंपु सीसेर सेले, धर्मतुन गुर्तिंपु सीसेर सेले। दुसरुकुन सीसेर मंता, बारी इत्तेके अव ऊरा जातिता धर्मंग आंदो, ऊरा जातिता पेनक आंदो, ऊरा जातितुरु पोराटम कीतेर, ऊरा पार्टीनगा मत्तेर, माकु पार्टी गिर सेले। सोंता इनके गोंडवाना गणतंत्र पार्टी सरिसिरे वाता, बती नेंड ईतल चरित्र मंजी नेंड माकुनु आदिवासुलकु इत्तेके बगई केड़ते मनवेलुरु समझे मासी गुट्टा मेट्टनन मंजी वीरु पिसलीर समझे मातेर इंजर मंतेर, बती मर्सकोला रामजी गोंडु नेंड वीर बोरे पोराटम कीवा मोदले ओर कीतोर इत्तेके अच्चो डगुरु धैर्यम, अच्चो डगुरु नालेड्जु, अच्चो डगुरु विलु विद्या, युद्ध विद्या, अच्चो डगुरु मत्ता। नेंडु वीरगटल गांधीन गटल तेरे, अंबेडकर तल तेरे, नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, सुभाष चंद्र बोस, उंडे बोर बोर मंतेरो ऊरगटल गिरे वेरे डगुर इंजरे मम्मट इंजर मंतोम, बारी इत्तेके अच्चो डगुर चरित्रतुन नेंडु समाधि कीसेर मंतेर। असके कंपल्सरी मावा गोंडवाना राज्यम वातेकेने मावोर मर्सकोला रामजी गोंडना विग्रहाल्क आई, पाठ्य पुस्तकाल्क नगा आई, नेंडु यूनिवर्सिटी नगा आई, रिसर्च इंस्टिट्यूट नगा आई, मरट कियवच्चु। मावा कैदे पालना वायो सोत्तेके वीर मावा इनके नेंडु तेलंगाना तगा गिरिजन प्रांतम बदैते मंतयो, इनके सम्मक्क सारक्क, भद्राचलम ते नेंडु आदिलाबाद, वरंगल। इद एरियानगा बोम्मी मंता, बती एरु वर्षप नीरु इत्तेके पिर्द एर वृदा सोंजर मंता, अद एतुन बोरे प्रोजेक्ट गा सीसेर सेलुर। एदो टाइम पास गा बोरवेल कीसेर मंतेर, बती आ बोरवेल बतल काम कीसेर मंता, करंट पहजले, उंडे बतल पहजले अवु अद आसेर सेले। नेंडु मावा एतुन गिरे गोदावरी इनके बेंदल सोंजर मंता, आदिलाबाद नलु आंध्र प्रदेश ने सोंजे मंता, अद येतुन ऊर बदल कीसेर मंतेरु। नेंड बचले पुष्कलंगा वंजी पंडिसीसेर मंतेर, उंडे बत रकरकालकना पंडिसीसेर मंतेर। अनि माकुनु अदे येतुन माकु बारी सीसेर सेलुर। तेलंगाना राष्ट्रम इत्तेरु, मंजे तेलंगाना तगा मावा प्रांतम गिरे उंदी तेलंगाना भागमे की। मंजे तेलंगाना तगा गोंडवाना प्रांतमुनु ओक विधंगा सूड़सेर मंतेर। अनि तेलंगाना प्रांतम नगा बदैते दुसरा जातुकु मंतंग ऊरु तमवा भूमुनकुनु इत्तेके तमवा भूमि बवैते मंतंग आ बोम्मिनगा येर सारकिसेर मंतेर, उंडन लासी येर सारकिसेर मंतेर, वावकुन लासी येर सारकिसेर मंतेर। नेंड हैदराबाद नगा बगटै बयटते येर सोंजे मंता। अद्वेसे नेंड मावा प्रांतालक नगा बचले इद मंता कंपल्सरी, येतुन लासी कंपल्सरी नेंडु इद गोष्ठी बोरे वड़कसेर सेलुर, महगा मैतुरूर MLAs वड़कुर, MPर वड़कुर, बोरे वड़कसेर सेलुर, बारी वड़कुर इत्तेके ऊरु बदल ऊरा पार्टी सिद्धांतम बदैते मंता यो तान प्रकारम वड़कंतेर। बती मावा जातुलक नगा बतल प्रॉब्लम मंता इनवल तान लासी वड़कुर। नेंडु येर सीतेके मरट रंड मूंड पंटां पड़ु सीतेके मरटु बोने माकु फ्रीगे अवसरम सेले। नेंडु माकु बोम्मिनकु येर सीतेके ऑटोमेटिक मरटु अनेक रकालकना पंटल पंडिसीसी मरटु धनवंतल आंतट, रोक दोहंतट, साड़ां करुसींतट, समदी कियवच्चु बती। नेंड अव बव्वे सीवकने फ्रीगा सीसी माकुन बतल कीसेर मंतेर इत्ते कैकुन कालकुन काम तुंगवकने रोने मीडसी मंदने तप्पु मावा माइंडनु, मावा शरीरमुनु काम कीवकने कीसेर मंतेर। काबट्टी मरट गिरे आलोचना कीवल अवसरम मंता। नेंडु यावत भारत देशम नगा इदु मर्सकुला रामजी गोंड आशय साधनम बदैते मंतयो। नेंडु ऊर बचलै पोराटम कीतेरु, ऊरुगा आलोचना मत्ता। नेंडु अद आलोचनतुनु मरट गिर मुन्ने वोयवल अवसरम मंता। अनि गोंडवाना राज्यम, गोंडवाना राष्ट्रम वातेकेने मावा भाषातुनु, धर्मतुनु। नेंडु भाषा बारी इंजे मंतम इत्तेके भारत देशम नगा बचले भाषालक मंता। मरट गोंडी भाषा इनवलु राज्य भाषा आंदु, गोंडी भाषाते परिपालन ताकुस्तटु। नेंडु अद भाषा नेंडु असलु उपयोगमने सेलवकने कीसेर मंतेर इत्तेके बोरु केंद्र राष्ट्र प्रभुत्वाल कीसेर मंतेर। नेंडु धर्म गिरे मावा बतल आता इत्तेके तोल्ले ताकसेर मत्ता। नेंडु बोरैते वातेरु पालकुल ऊरु माकुन निर्लक्ष्यम कीसेर मंतेर। काबट्टी धर्म कोड पहजले, मावा पेनकुन गुर्तिंपु पहले। अनि मावा येर माक पहजले, महगा वनरुलक मंता, सिंगरेणी मंता, उंडे बदो बदो रकरकालकना वनरुलक मंता पुष्कलंगा बती। ई वनरुलकुन अक्के ओसी तमो डेवलप आसेर मंतेर, फैक्ट्री वाटसेर मंतेर, इंडस्ट्री वाटसेर मंतेर। नेंडु ईतल प्रॉब्लम वासे मंता काबट्टी नेंडु छत्तीसगढ़ तगा नक्सलाइटना पोरोडे बचिवरा सासेर मंतेर, मावुर सासेर मंतेर। अगा सायवलिर मावुरे, पुलिस मावुरे, अके ऊर रोपो मनवलिर मावुरे, बाहरी मनवलिर मावुरे। ऊर बिल्डिंग ना बिल्डिंग दोची ऊर चोकटे मंतेर बती मरट गरीबु मा गुडिसेनगा मनवलिरे सासेर मंतेर, इके पुलिस सासेर मंतेर, अके रोपो मनवली नक्सलाइट सासेर मंतेर इत्तेके माक बारी सासेर मंतेर इत्तेके माकुनु अगा वनरुलक मंता, आ वनरुलक बाहरी सोत्तेके मरट इगे बतलते फैक्ट्री वाटवच्चु, मरट बतलतेर कियवच्चु इंजेरे ऊर प्लान दे कीसेर मंतेर बती नेंडु मावुर काग मनवलिरकुन अर्थम आसेर सेले। काबट्टी नेंडु मावा रामजी गोंडुन कंपल्सरी पार्लमेंट नगा विग्रहम उपुसियना कंपल्सरी। अनि ट्యాంక్ బండ్ नगा हर एक राष्ट्रम नगा केंद्र प्रभुत्वम गिरे तानु वर्धंतितुनु सेलवु डिक्लेर कियना। अनि केंद्र प्रभुत्वम गिरे सेपरेट रामजी गोंडना पोरोडे यूनिवर्सिटी एर्पाटु कियना। अहने सेंट्रल गवर्नमेंट आई, बगा गिर आई, स्टेट गवर्नमेंट अन्नी राष्ट्रालकनगा रामजी गोंडना चरित्र पुस्तकालकना लिखि कियना, पाठ्यांशंगा इरना, अस्केने अदु मरट गिर इदु वाटा तलकतप सेलते नेंड मावा वाटा, मावा अस्तित्वम, मावा चरित्र, मावा संस्कृति, मावा येर, मावा भाषा समदी माक पहजले इंजेरे तप्पंगा मरटु मुन्ने मुन्ने वायवल कालम नगा पूसकीवल टाइम वांता इंजेरे ई संदर्भंगा वेहचेरे समदीरकुन जय सेवा।